राम राम बे सारी बाहणां ने, भैया दूज की कहाणी सुणावांगे बे, पसंद आवे तो अपने सुण लियो बेबे। एक बेबे गाम बुढ़िया थी एक गाम में, और उसके बे दो बाळक थे, एक बेटा एक बेटी। बेटी ब्याह दी थी आधी खूब धूमधाम तै, और बेटा कुंवारा था। तो दोनों बाहण भाइयां की बेबे जब कुंवारे थे खूब लड़ाई माच्या करदे, जूतम जूता होया करदे। बेटी अपने ब्याह थ्या के भेज दी, एक साल सारा हो गया गई ना, भैया दूज आगी, भाई ने बेटी की याद आई। बोल्या, माँ, बोल्या, मैं अपनी बेबे ते मिलण जाऊंगा। न्यू बोली, रे भाई, के मिलण जागा, रोज तो बोल्या वा तेरे गैल जूतम जूता होया करदी, रहण दे, उड़े जांदे फिर लड़ेगी, बोले कोनी तेरे गैल। न्यू, ना माँ, मैं तो जाऊंगा। मान्या कोनी, चल्या गया। बोली, ठीक सै भाई, जा। चल्या गया, अपने सारा सौदा लेके, जो भी माँ पे पीसा धेली लेके ने, और अपने चल्या गया। राह में जांदे जांदे नदी आगी, नदी आगी, नदी बोली, एक खखावन नदी तो बोली, मैं तो तन्ने डबोऊंगी। न्यू बोली, नदी माता, एक बार मन्ने मेरी बेबे धोरे जाण दे, फिर आंध्यां ने डबो दिए। एक बार मैं मेरी बेबे की भाई दूज खातर रस्म, बेबे ने दर्शन दे आऊं। बोल्या, ठीक सै। चली गई, चल्या गया, नदी ने भी छोड़ दिया। आगे जंगल आ गया, फिर जंगल में भी शेर था। इब शेर भी किसे का ना डटे हुआ डट्या करे। शेर लाग्या खाण, हाथ जोड़ के खड़्या हो गया। न्यू बोल्या, एक बार मन्ने मेरी बेबे के धोरे जा लेण दो, उसके भैया दूज के दर्शन कर लेण दो, फिर खा लियो। बोल्या, ठीक सै। शेर ने भी वादा करके चल्या गया। फिर भाई चल्या गया, चले गया, चले गया, फिर मिल गया सांप। सांप बोल्या, तन्ने डसूंगा। बोल्या, एक बार मेरी बेबे तै भैया दूज की मन्ने माफ कर दे, एक बार मेरी बेबे तै मिल आऊं भैया दूज पे, फिर आंध्यां ने खा लिए। बोल्या, ठीक है। इब तीनुआं ने वादा करके चल्या गया, वो तो वादा करके चल्या गया। पहुंच गया बाहण के, बाहर तो रुक्का मारया, बेबे, बेबे। बेबे तो सूत चरखा कातण लाग रही थी। इब अपने पहले जमाने का करें, जब बूढ़ी लुगाई चरखा कात्या करदी ना, और जो कुकड़ी हो है, उस कुकड़ी पर जो सूत हो है ना, उसती न्यू लंबा बंधाया करे हैं, वो जब बीच में टूट जाता, कसौण मान्या करे। तो वो रुक्के मारे, इब उसने सोच्या, सूत जब बीच में टूट गया तो कसौण हो जाएंगे, कुकड़ी पर पूरा चढ़ा के और जब जाऊंगी। बोल्या, ठीक सै। अपने वहाँ पूरा चढ़ा के ना गई। इतने भाई ने सोच्या, सच्चे माँ ठीक कह थी, बेबे तो घमंडण है, बोली कोनी। उल्टा मुड़ के चल पड़्या। इतनी बार में बरजम खड़ी होके बाहर ना रुक्का मारया। बोली, भाई आजा। बोल्या, मैं तो ज्यां तो कोनी बोली। उसकी सारी बात बताई, न्यू न्यू कुकड़ी पर सूत था, और जो सूत बीच में टूट जाए कातदी कातदी का, तो भाई कसौण हो जाए। बोल्या, ठीक सै बेबे। तो वा घरां लेगी, घरां लेगी तो बोली, भाई रोटी टुक्का उसकी खूब सेवा करे। और अपने न्यू बोली, ठीक है भाई। भाई बोल्या, बेबे, मन्ने तो भूख लाग रही है। बोल्या, भूख लाग रही है तो भाई चावल बना दूंगी। बेबे ने चावल बनाण लगी तो सोच्या, क्यों ना पड़ोसण तै पूछ आऊं, हाँ, कुछ और स्वाद सामान बता दे बनाण का। भाजी भाजी पड़ोसण धोरे गई। बोली, मेरा भाई आए, थारा कोई खास आदमी आ जा, खास जो जिससे तम दिल तै चाहो और बहुत प्यार करो, तो तम के करो? पड़ोसण थी अड़बादण, पड़ोसणां का तो काम ए हो है। बोली कि तू न्यू करे, घी में तो चावल बना दे और तेल में पोचा ला के अपने घर में दळज में सारे घर में और फिर उसती खुआ। बोली, ठीक सै। अपने तेल का तो पोचा ला दिया, बेबे तो भोली ढोली थी, और घी में चावल चढ़ा दिए, बाळ के आगे चावल चढ़ा दिए, चावल घी में के गळ्या करें कदे, पटर पटर बोले। और नून तो चोखा ला दिया, वो सूखे ना, सूखे ना। तो भाई बोल्या, आए घणी वार ला दी बेबे रोटी बनाण में, इतनी वार में तो बेबे चावल 10 बे बन जा। न्यू बोली, भाई बेरा नी बणे कोनी। बोल्या, क्यूकर बनाए थे? बोल्या, भाई पड़ोसन पे पूछ के आई थी, वा न्यू बोली, घी में तो चावल बना दे और तेल तै पोचा ला दे। बोल्या, भाई मन्ने तो लाया तो ना तो पोचा सूखदा ना चावल बणदे। न्यू बोल्या, ए बावली बेबे। फिर भी भाई ने राह दिखाया। न्यू बोल्या, ए बावली बेबे, कदे तेल में पोचा लाग्या करे, सूखे कोनी, ते पाणी में तो पोचा ला, पाणी में चावल बना। बोल्या, ठीक सै। चावल चढ़ा दिए और पाणी का पोचा ला दिया। देख, 1 मिनट में बन गए। बन गए तो अपने बाहण भाइयां ने छक के खाए। दो चार दिन बीत गए, भाई ने रहंदे रहंदे भाई बोल्या, बेबे ले मैं इब चालूं, बूढ़ी माँ है, संभालूंगा उसने, वा भी एकली है। बोली, ठीक सै भाई। बोल्या, भाई नू कर डट, मैं थोड़े चून पीसूं हूँ गेहूं का, और तू लाडू लेके जाइए। बोल्या, ठीक है। वा गेहूं पीसण लगी, जिसी बोरी में तै गेहूं घाले टाप में, और उसमें सांप था, वो सांप नीचे दब गया, गेहूं का गल्ला ही पिस गया। पिस गया तो जहर के हो गए, लाडू तो लेके चल पड़्या। लेके चल पड़्या तो एक पेड़ के नीचे बैठ गया, हार गया थकदा, चलदा चलदा। फिर बाहण ने देख्या, ओहो, लाडू तो सारे हरे हो गए, किमे न किमे गड़बड़। उसने देख्या सांप पिस रहा, वा तो भाजी खूब जोर तै। भाजी तो देखा भाई पेड़ के नीचे विश्राम करे। बोल्या, भाई लाडू कित सै? बोल्या, बे लाडू तो मन्ने पेड़ के बांध दिए, इब्बे खाए कोनी है। न्यू बोली, ठीक करया नी खाए। तो धरती खोद के ने वो लाडू दाब दिए। फिर बोली, भाई मन्ने तो भाजदी भाजदी ने तिस लागी, पाणी पीऊंगी। न्यू बोल्या, बेबे ले मैं पाणी ल्याऊं। न्यू सोचा, ना भाई का तो किमे न किमे काल है, मैं जाऊं हूँ। वा गई नदी पर पाणी लेण, उड़े विधाता माता बैठी थी। बेमाता माता बैठी थी, तो माता बोली, माँ बोली, माँ तू आड़े क्यों बैठी है? बूढ़ी माँ थी। बोली कि बेबे न्यू न्यू एक बाहण के भाई का काल है, और न्यू न्यू उसकी बाट में बैठी हूँ। उसने तो लाया विचार, अक यो तो काल तो मेरे भाई का है। वा बोली, माँ यो काल क्यूकर टले? उसने बताया, क्यों है, क्यां तै है? न्यू बोली, उसका ब्याह लग उस पर काल है, जब तक उसका ब्याह नहीं हो जांदा उस पर यो काल रहेगा। बोले, अच्छा। तो वा बोली भाई ने, भाई मैं तेरे गेल्ला चालूंगी। बोले, ठीक है बेबे। बोले, ठीक है। मैं या आई भाजी, उल्टी भाजी भाजी घरां गई, भाज के ना तो एक मांस का टुकड़ा ल्याई और भाई उस दूध ल्याई और वह आगी। आगी तो अपने बोली भाई ने, चल भाई। दोनों बाहण भाई चल पड़े। चलदे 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 भाई ने तो जिन जिन तै वादा करके जा रहा था, वो फेटने थे भी। भाई ने फेट्या, पहले तो भाई ने फेट्या शेर, मांस का टुकड़ा फेंक दिया। बोल्या, बेबे, इस तै तो तन्ने बचा लिया, मैं तो कईयां तै वादा करके आ रहा हूँ, कईयां ने न्योंद के आ रहा हूँ, उन तै क्यूकर बचावेगी? न्यू बोली, भाई चल तू। चले गए। इतनी बार में आ गया सांप, सांप ताई दूध धर दिया, सांप अपना दूध पीण में लग गया। इतना दोनों बाहण भाई भाज गए, लिकड़ गए, जंगल तै पार कर गए। इतनी बार में आगी नदी आगे, नदी आगी तो नदी तो खखावे भी। न्यू बोली कि नदी क्यों खखावे है? बोली कि तेरे भाई का काल है। न्यू बोली, मेरे भाई का काल तू छोड़ और तू मन्ने ले ले, मन्ने डबो दे। इब नदी बिना ही क्यों डबोवेगी? न्यू बोली, चल बाहण भाई का प्यार है, दोनों छोड़ दिए, मन्ने जाओ। दोनों घरां चले गए। घरां जांदे भाई का रिश्ता आ गया। रिश्ता आ गया तो लोग लगे कहने, बड़ी भागवान। घरां जांदे दोनों बाहण भाइयां का जूत बाज गया करड़ा। पड़ोसी लगे कहने, इब तो आई थी आंदे, जहरोई ने जूत बजा दिया। इतनी बार में भाई का रिश्ता आ गया। पड़ोसी तो दोनों राल क्यों हैं, थोड़ी बार पाछे नू लगे कहने, ये इसी भागवान छोरी है, देख घरां पां धर दे भाई का रिश्ता आ गया। भाई का रिश्ता आ गया तो वह रिश्ता कर गए, चले गए। फिर भाई की सगाई होण लगी। सगाई होण लगी तो छोरी बोली, पहल्यां मेरी सगाई करो, पाछे भाई की करियो। सारे लगे कहण, कितनी बेकार छोरी है, अपने भाई का आगे अड़े है। फिर उसकी माँ भाई बोले, चल भाई कर दो। पड़ोसी बोले, चलो भाई कोई बात नहीं, छोरी का कर दो, ना ही मानदी। तो उसका रिश्ता करवा दिया। फिर भाई की रात जगाण लग गए ब्याह की। वो रात ने भी न्यू बोली, मेरी रात जगाओ। उसकी रात जगाई। लगे कहण, जगा दो भाई, कोई बात ना, ना ही मानदी तो। वो माँ तो लगी कहण, दुष्टनी किसे काम की नहीं, न्यू है न्यू है, लगी लड़न बाहण गेल्ले। इब किसने बेरा वा के मुसीबत में है। उसकी रात जगाण लग गए। भाई की घुड़चढ़ी होण लगी। न्यू बोली, इसकी घुड़चढ़ी पाछे होगी, पहले मन्ने घोड़ी पे बैठाओ। घोड़ी पे बैठाया, घोड़ी भाज गई। अच्छा, रात जगाण लग गए तो वह बोली, इसकी पाछाली उसमें को जाके रात जगाओ, पाछाली दहलीज में को, जो पाछाली चौखट थी उसमें को लिकड़न लागे, वह चौखट पड़ गई। जड़ा सारे अशुभ काम होंदे चलेंगे ब्याह में, जो भी करें वह बेचारी अपने ऊपर डाल ले सारे काम। न्यू होंदे होंदे भाई के फेरे होण लाग गए। न्यू बोली, पहले मेरे फेरे करवाओ। वो उसके फेरे करवाण लाग गए भाई, वह भी टाल दी उसने बोई। फिर वह सारी बोई जड़ा उस भाई की उसने छोरी ने टाली है। टाल के ने फिर वह छोरी रात ने भाई की तो रात सुहाग रात होण लग गई। वह बोली कि मैं सोऊंगी इस कमरे में, तो भाई ने किते और सुआओ। पाछले कमरा में सुआ दिया। सांप आया लड़न, उसकी लग गया डसण। वह तो तैयार बैठी थी भी अपनी पूरी तैयारी गेल्ले, उसने वो टोकरे में सांप दबा दिया। सांप सारे तो दबया रहा, चैन तै सोई। अगले दिन उठी तो मेहमान उसकी माँ ने सारे दबा दिए। बोले, सत्यानाशण मेहमानां गेल्ले भी लड़ेगी, उठे इतने ये सारे जाओ भाई। सारे भेज दिया अपने दे दे के ना, जो भी लड्डू जलेबी घर में जो ब्याह शादियां में बण्या करे हैं, अपने वाले के वो मेहमान चले गए। उठी माँ, बोले, मेहमान कित गए? बोले, बेटी, मैं तो गए रिश्तेदार तो सारे। बोली, बुला। कलेश मचा दिया। सारे रिश्तेदार आए, फिर सारी बात बताई, न्यू न्यू मेरा भाई। रिश्तेदार आगर सब आगे बताई, न्यू बोली, मेरा भाई पे एक साढ़ सती चढ़ रही थी जो तारी है मैंने, और न्यू न्यू थी मैं, मेरे भाई तो मेरी कोई दुश्मनाई नहीं है। तो भाई बाण भाई का तो इसा खून का रिश्ता तो वो है जो है। यो जो माथे पर तिलक लावै है ना, यो एक तिलक ना समझियो, एक तकदीर लिखै है अपणे भाई की। तकदीर पर जो खराब है वो मिटै है। कोई गलती हो तो बेबे माफ करियो। या थी बेबे भाई दूज की कहाणी। राम राम बेबे, मेरा चैनल देख्या करियो, आगे नई नई कहाणी जरूर सुनावांगे, जो भी अपणे व्रत बड़ूले आवेंगे। जय श्री।